SPARROW स्पैरो। स्पैरो मीन्स होती है गोरैया। PEACOCK पिकॉक। पिकॉक मीन्स होता है मोर। PARROT पैरट। पैरट मीन्स होता है तोता। CROW क्रो। क्रो मीन्स होता है कौवा।
Pigeon, pigeon, pigeon means होता है कबूतर। EAGLE, eagle, eagle means होती है चील। OWL, owl means होता है उल्लू। KINGFISHER, किंगफिशर, किंगफिशर मीन्स होती है राम चिरैया।
WOODPECKER वुडपिकर। वुडपिकर मीन्स होती है कठफोड़वा। SWAN स्वैन। स्वैन मीन्स होती है हंस। CRANE क्रेन। क्रेन मीन्स होता है सारस।
FLAMINGO फ्लेमिंगो। फ्लेमिंगो मीन्स होता है राजहंस। CUCKO कुको। कुको मीन्स होता है कोयल। VULTURE वल्चर। वल्चर मीन्स होता है गिद्ध।
HAWK हॉक हॉक मीन्स होता है बाज। HERON हेरॉन हेरॉन मीन्स होता है बगुला। PELICAN पेलिकन पेलिकन मीन्स होता है पेलिकन।
ROBIN रॉबिन। रॉबिन मीन्स होता है रॉबिन। NIGHTINGALE नाइट एंजल। नाइट एंजल मीन्स होती है बुलबुल।